सारा भैरा न पूरा दिमाग खराब करके रख दे। ए दया, कुछु कहे काय? ना गा, पताल के रेट बढ़ गे होही कहत रहे। हाँ, त ठीक है। हाँ, सीआईडी में लगे फोन? ना, सोसाइटी लगे फोन, चौर देथन। ले त गा भाई गे, मैं सीआईडी में लगात रहें। सारा सीआईडी कर लगात, सीआईडी करत लगही। हाँ, ए तरिया पार मर्डर हो गे, जल्दी आवा। का मर्डर हो गे? रुक, आथन, आथन। हाँ, जल्दी आवा। तरिया पार में मर्डर हो गे, जल्दी चा। का? मटर परे? ले वो बोरी उठा ले, उठा। मटर नहीं का, मर्डर हो गे, मर्डर। दया, कहाँ में मटर परे, बता तो। मटर नहीं का, मर्डर हो गे, मर्डर। का? मर्डर हो गे हो त मोला अभी नहीं बताए। ये डोकरा ना पूरा मोला पगला करके रख दी। ले चल, चल, जल्दी चल। हाँ, तुमन हमन ला बुलाए हे काय? हाँ, हाँ, मैं तो बुलाए हूँ तुमन। वैसे काकर मर्डर होए हे? कोनो आदमी के मर्डर नहीं होए, मोर मछली मार दे सारा मन। वो कैसे मा? देखा ना सर, मैं सुक्खा भाठा मछली ढील रहें, त जिंदा रहिस हे। कोन सारा आके पानी ढील दिस, त मोर मछली मन बुड़ के मर गे। सर, लगत हे चोदू हे। वो कैसे में दया? आवा तुमन साइड में बता। सुना तो सर, ये सुक्खा भाठा में झाट कोन मछली जीथे अउ पानी में कोन बुड़ के मछली मरथे? का पता दया, डबरा छिला रहिस होही, ओमा कारा जी तेलपिया मछली ढील दे रहिस होही। तुहूँ सही कहत हा, लेकिन पानी में कोनो जहर वहर डाल दे रहिस होही ता? का पता दया, अब एकर पता बस ना बाबा सी डिपार्टमेंट लगा सकही। नंबर थोड़ी बताए लगही। ना दया, महूँ टीवी में देखे। 011 25 53 25 53। हाँ, हेलो, बाबा सी डिपार्टमेंट। हाँ, हाँ, बाबा सी डिपार्टमेंट लगे हे। कहाँ? हाँ, हाँ, तुम्हार से ना एक बहुत जरूरी मीटिंग हवय। हाँ, हाँ, मिला। तू आ जावा ना। हाँ, ले आत। का हो बतावा? एक भाई जो समस्या में फंस गया। अब देखा, हाँ, ये समस्या है अब। अब तुमन देखा, हमन जात हवन। मिथलेश, ये बहुत बड़े केस लागत हे। महू ला लागत हे समारू। कोन डहर रे? फोन लगा के पूछ तो मिथलेश ओमन ला। रुक जा, लगात हूँ। हेलो, कोन डहर जाना हे? दू ठो रस्ता दिखत हे, त जेवनी साइड मा। जेवनी साइड? झन जइहा, डेरी साइड में इहाँ। समारू, ओती जाना हे, एती जाना हे। ए, ई तुमन के मजा नहीं आय मोला। ई मेर बुड़े रिसे। हाँ, हाँ, ई मेर तो बुड़े रिस हवय। समारू। ए, का होगे, का होगे? कछु नहीं होय। डरा गे रहे। ओही सारा मन मत होही, मछी धरत हे।